गन्ना, गन्ना लेके जेठौनी ल मनाओ एकदम तन्ना तन्ना। ओए गन्ना वाले भैया, कतना लगा हस गन्ना के डांग ल गा? 50 के तीन हे, 50 के तीन। तैं गन्ना बेचत हस धन हीरा बेचत हस रे सारा कुकुर नी दो, हमर गांव म आके तैं ह 50 रुपया देबे। ये गांव म एक से एक पागल भरे पड़े हे का? मोला तो लगत हे ये गांव म थोकन टाइम अउ रुकहूं त ये मन के संगे संग महूं पगलिया जाहूं। चल रे चल, मैं नी बेचंव ये गांव म गन्ना, चल। कस रे निपोर के जूटी ही नी तो। तोला का हो गे वो? अरे देवी बिचार गे का? हाथे साथ मोला जूटी ही जूटी ही करत हस। नहीं रे छूतिही गतर के, तोला कहीं कुछु ह याद रहिथे धन नहीं रहे। अभी ले गन्ना ला सुरक डारत हस। नहीं नहीं वो, तैं गलत समझत हस। ये गन्ना ह हमर घर म बोआय रिहिस तेन गन्ना हरे। अउ छोट अकन काट के देखव, बने गुत्तुर गुत्तुर मीठ लागत हे। घर के गन्ना रहे चाहे बन के गन्ना रहे, अभी जेठौनी पूजा होय का बता ना, होय जेठौनी पूजा? ए, गन्ना ला जेठौनी पूजा के पहिली नी खाय का वो? खाथे रे भैंसिन, तुंहरे सही भैंसिन मन ह ना खाथे, जे मन ला रहे नी आथे ते मन ह खाथे, गबर गबर बोर डारथे। दादा, मैं बहुत बड़े गलती कर डारे वो, मैं नहीं जानत रहेंव, तेकरे खातिर तो खाय हंव, नहीं तो मैं खाते नहीं गौकी। पूरा के पूरा छपरही हच रे, पूरा के पूरा छपरही। छी। वैसे भौजी, एक बात बोलंव मैं, हाँ, आज एकदम गुड़िया दिखत हच ओ गुड़िया। सही मा, ये साड़ी ह मोला सूट करत हे, बता ना, देख ना, देख ना, तिनी ह बने मोड़ाय धन नी मोड़ाय, देख तो। हाँ भौजी, हाँ वो, ये साड़ी म तैं ह ऐश्वर्या राय लगत हस, ऐश्वर्या राय। ऐश्वर्या राय घलो फेल हे। दादा, बने कहिथस रे, बने कहिथस। तोर भैया घलो मोला आइटम कहिथे। नहीं कही त अउ वइसने दिखत हस, हरियर साड़ी, अउ ओकर साड़ी के नीचे म लाल रंग के बॉर्डर, एकदम आइटम बरोबर दिखत हस, त नहीं कही। ए, कइसे कहिथस रे, तहूं ला लाज सरम नी लागे, निपोरी गतर के। हव भौजी, हमर घर तो गन्ना एकाध ठी नइ हे, तुंहर घर हवय धन नइ हे गन्ना? अब देख बेटी, तैं ह मोर एतना कन तारीफ करे हस ना रे, त मैं तोला निराश नी करों। हमर घर जेतना गन्ना नानही ना, ओतना गन्ना तुंहर घर नान के पूजा पाठ ला कर लेबो। वाह भौजी, वाह, वाह, तैं ह तो मोर पैसा बचा दिए वो। ले ना ले, बन जाही, बन जाही। मैं तोला एकदम छुतही समझे रहेंव। लेकिन साड़ी म तैं ह ना, का कहंव, का कहंव, एकदम ब्यूटीफुल दिखत हस भौजी, एकदम ब्यूटीफुल। भाई गे ना रे, भाई गे ना रे, कइसे करथस, लाज लग जाथे अउ। दादा, अइसना शर्मात अगर भैया ह एक घाव देख डारही ना तोला वो, त तोर संग मैं एक घाव बिहाव कर लिही। ए, टार निपोरी गतर के टार, तोर बात ला रकम रकम के रथे। ले चल, चल, ओती पूजा करबो जेठौनी के, चल तो। हाँ, हाँ, लेकिन मैं मजाक नी करत हंव। तैं आइटम बरोबर दिखत हस, आइटम बरोबर। ये डोकरी दाई, आज तो तैं एकदम आइटम दिखत हस ओ, आइटम। भाई गे वो ना रे, भाई गे वो। जेतना टाइम के बेंदरी तारीफ करे हे मोर, ओतना टाइम के खाली तारीफ पे तारीफ सुनाई देत हे। जान तो डारे मैं। आई वो, टेकला भाई बने कहाथे, एकदम बवाल दिखत हस, बवाल तैं ह। अगर बबा तोला देख डारही ना, त तोर संग एक घाव बिहाव रचा लिही। ए, कइसे, कइसे, कइसे रे तुमन, ओए, तोर बात ला झन कहे करा ना, निपोरवा गतर के हो। ये डोकरी दाई, एको ठक गन्ना चीखे ला दे देते त बन जातिस। रह ना बेटा, रह ना रे, वा दे, तोर काकी ह पूजा कर लिही ना, ओकर बाद म खा लूहू ना रे, दूनों के दूनों तुमन ह। रुक ना रे, थोकन हऊ। ले ठीक हे, ठीक हे, अब तैं ह कहाथस, ये एतना सुग्घर नारी ह कहाथे प्यार से, त समझ लेथन। अब फेर मत कहा ना रे, वो चीज बात ला तुमन ह, शरम तुमन ला नी लगे, मोला लग जाथे। ले अम्मा, जल्दी पूजा पाठ ला कर तो वो तुलसी दाई के, ओकर बाद म हमन फेर गन्ना ला खाबो। अरे, त गन्ना ला आजे थोड़ी खाबे रे बेटा, काल बिहान कन खाबे, काल बिहान कन। आहो काकी, बिहानेच कन खा लेबो गन्ना ला, वो अभी खाए के जरूरत नहीं है, लेकिन फिलहाल तैं ह तुलसी दाई के पूजा पाठ ला तो कर। हाँ बेटा, अरे, अब पूजा करत हों, लेकिन भौजी कति ला देखत हों ना, त पूजा ले ज्यादा ध्यान तो भौजी कति पड़त हे। ये बवाल दिखा, देख ना। अब भाई गे ना रे, भाई के लास्ट बार मैं बोलत हों तोला, भाई के चुप हो जा ना, लौठी उठी मैं फेंक के मार दूं ना, गिंदरी जाबे। लाज लग जाथे कहत हों, तभो नहीं मानत हो तुमन, ठीक है भाई तुमन तो। त संगवारी हो, हमन हमन के वीडियो ला ए जगह समाप्त करत हन। अउ हाँ संगवारी हो, आप जम्मो भाई बहिनी मन ला जेठौनी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ बहुत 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 शुभकामनाएं हे। अउ कमेंट करके जरूर बताहू, हमर डोकरी दाई ह आज आइटम दिखत हे त नइ दिखत तेला। हैप्पी जेठौनी तिहार। भई गेवन रे, भई गेवन रे, कतना कहि डारत हो, भई गेवन रे। एतना तारीफ तो मोर डउका नइ करे, जेतना कन तुमन ह करत हो। मैं तो परदेसी, मैं नाजू।